नओं नओं हाणी जेको आयो आहे इन ई जहाज़ में कहिड़े जहाज़ में आहे इहो जहाज़ तव्हांखे खणी आयो हाँ साईं खणी आयो बस शौक़ु हिनखे शौक़ु और असां ॿियो चिनाए पुछा कंदासीं शौक़ु तव्हांजो पूरो थी वियो शौक़ साईं पूरो थी वियो हिते आया आहियूं न कमु आहे न कार चोथों महीनो आहे वेठा आहियूं हिकिड़े रूम में छा कजे हाणे अला घणा वीज़ा जा घणा पैसा 10 लख पूरा बाबा पूरा 10 लख रुपया पूरा 10 लख भरिया 10 लख रुपए में अगरि तव्हां पंहिंजो को कारोबार कयो आहे त उहो सही न हो उहो साईं बहितर हो पर हाणे शौक़ु हो छा कजे अच्छा हाँ छा 10 लख रुपया किथां आंदा तव्हां 10 एकदम लख मिड़े हेॾां होॾां करे छा कजे बस उधारा सुधारा हा उधर कर्ज़ हेॾां होॾां पटे हाणे सटे कर्ज़ तव्हां खणी करे हिते पहुता आहियो वरी उहो कर्ज़ लाहींदा हो कंदा हो पोइ हाणे तव्हां हिते आया हो त अचण सां तव्हांखे कहिड़ी मुश्किलातूं आहियूं कमकार मिलियो न न उहा कमु मुरागी न मिलियो 4 महीना आया हिकिड़े कमरे में वेठो हुअसि न कमु न कार हाणे मिड़ी आर्ज़ी तौरु तव्हांखे कमु मिलियो आहे तव्हां कमु मतिलबु हिकिड़ो ई कमु था कयो अलॻि अलॻि न कमु गॾु था कयूं उस्ताद 2 ॼणा गॾु अदा तव्हांखे घणो टाइम थियो आहे सऊदी अरब में तक़रीबन मूंखे 4 साल थी विया आहिनि 4 साल ते तव्हां 2 ॼणा गॾु कमु कयो था हिन महिल गॾु कयो आहे तक़रीबन माना महीने खां 2 महीना थी विया आहिनि बाक़ी पोइ हे काथे मां काथे हे त हाणे तक़रीबन 4 महीना थी विया आहिनि मूंखे चोथों साल आहे मां मदीने उते खजूर जो कमकार कंदो हुअमि हिन महिल ॾिस न हालात अहिड़ा थिया आहिनि हिते बिल्कुलु कमकार न आहिनि हिन महिल जेको बि माण्हू 10 खां 12 खां 15 लख ख़र्चो करे हिते पुॼे थो उते जेकॾहिं कारोबार करनि उते गंज थी वेंदो इहो त बिल्कुलु तव्हां चओ था पर उतां वारा चवनि था त तव्हां असांखे चओ था पैगाम ॾियो था पोइ तव्हां उते छा था कयो असांखे बि चवनि था तव्हांखे बि चवनि था पोइ बाबा ईअं ई आहे ॾिस हाणे मां आयुमि त वरी सुभाणे मुंहिंजे ॻोठ जो या मुंहिंजो को अज़ीज़ रिश्तेदार थियो अबा हाणे हे कमाए थो मूंखे उते छा आहे मां त हिते अची वियुमि त तूं मूंखां पुछा कर न इन करे त असां ॿिए खे चऊं था बाबा हे जेके तूं 10 लख रुपया भरे थो अची त चवण जो मक़सदु इन 10 लख में तूं उते कारोबार कर को दुकानु आहे को कबाड़ आहे जा मतिलबु आहे को कटी घणो आहे न सिस्टम पाकिस्तान में बि 10 लख में अल्हम्दुलिल्लाह माना वॾो रोज़गार थी वेंदो सही ज़बरदस्त हे हाणे आयो पोइ तव्हां हिनखे छो न सम्झायो न चयो बाबा हिन खे मूं सम्झायो रूबरा हुआ बाबा हिन महिल कमकार जा हालात न आहिनि हिन महिल जो 10 खां तूं 11 लख ख़र्चो करे थो अची ऐं कैश बिल्कुलु कंहिंखां कंहिंजो सोन खपाई कंहिंजी बकरी कंहिंजी रिढ बाबा हे जेके तूं पैसा ख़र्च करे अचींदो पहिरीं ॻाल्हि कमकार कोन्हे जेकॾहिं तोखे कमकार मिलंदो न पूरो साल में तूं कर्ज़ो पंहिंजो न लाहे सघंदे हक़ीक़त पूरो साल तूं कमा त बि 11 लख तूं न लाहे सघंदे उहो तूं 10-11 लख जेको बि तूं वटि आहे तूं पंहिंजो ते कारोबार कर अल्हम्दुलिल्लाह VIP कारोबार हलंदो माना हिन जो मतिलबु आहे त रसा पियो छिनायो हुते बाबा जहाज़नि जा टिकटॉक ॾिसे वरी हिते असां जेको बुस्ट थियो हल पे खाऊं ऐं बा सऊदी में त VIP लॻा पिया आहिनि असांखे छा आहे पोइ हिन चयो पंहिंजे वाल साहिब खे वरी हिन जे वाल साहिब सां मूं बि ॻाल्हायो बाबा हिन महिल कमकार जा बिल्कुलु हालात कोन्हनि मतिलबु हिन जो जेको शौक़ु हो उहो शौक़ु लही वियो जेको जहाज़ जो शौक़ु हुअसि या सऊदी जो शौक़ु हिन खे असल में जहाज़ जो शौक़ु हो जहाज़ में वेहां ॾिसां जहाज़ केतिरे सफ़र में पुॼाईंदो सऊदी हिन खे असल में हुयो जहाज़ जो शौक़ु हाणे त हिते पहुतो आहे यार न यार के कमु न कार हाणे त परेशान लॻो पिया हालाकनि माना ज़हनी मरीज़ थी वियो आहे छा थींदो छा न थींदो मुसलसल 4 महीना बिल्कुलु फ़ारिक़ वेठो हक़ीक़त आहे सऊदी अरब में 4 महीना या 1 महीनो बि माण्हू वांदो थो वेहे त उहो ज़हनी परेशानी जे सबबु जेको आहे न परेशान थी थो वञे ऐं इन ई मां अंदाज़ो लॻाए सघो था त हिकिड़े कम ते 2 ॼणा नौजवान आहिनि हाणे तव्हां हिकु कम ते हो त उनजी पघार तक़रीबन घणी आहे 1000 रुपया मुंहिंजी आहे 1000 रुपया जी मालिक जी 2000 पघार आहे ठीकु आहे माना 1000 हिन जी आहे 1000 रुपया मुंहिंजी आहे हाणे हिन 1000 में असांजो हंडी जो बि ख़र्चु आहे ऐं नेट जो पैकेज बि आहे त हिसाबु लॻा तक़रीबन 600 खां 700 हिकिड़ो बचे छा थींदो 6 से 40,000 50 थो थिए बिल्कुलु हक़ीक़त आहे माना हाणे 2000 तव्हांजी पघार आहे 1000 करे खणो था त कम जी इहा हालत आहे इहा पोज़ीशन आहे जो हिननि वटि कमु न आहे पोइ तव्हांखे हुते तव्हां हाणे आहियो शौक़ु तव्हांजो पूरो थी वियो शौक़ु उस्ताद पूरो थी वियो बाबा बसि छा कजे हाणे कमु कोन हाणे त वापसी त न आहे वञिणो न वापसी न आहे वञिणो बाबा बसि हाणे जेके पैसा आहिनि उहे त तारणा आहिनि टालणा आहिनि पैसा इहे गॾणा आहिनि तालीम घणी आहे तालीम 8 दर्जा आहे अॻिते छो न पढ़िया अॻिते बसि न पढ़ियासीं निभाग बाबा मतिलबु छा माली अख़राजात न हुआ या तव्हांजो पंहिंजो पर्सनल निभाग हो त तव्हां पाण नथे चाहियो असांखे पाण खे निभाग हो असां पाण न पढ़ियासीं सही चलो तव्हांजी घणी तालीम आहे मुंहिंजी 5 दर्जे आहे तव्हां बि अॻिते न पढ़िया न पढ़ियासीं भाउ हाणे वञूं सऊदी ॾिसूं सऊदी जो शो ठीकु आहे तव्हां न पढ़िया पर हाणे तव्हां इहो मूंखे ॿुधायो त तव्हांखे त अहसासु थिए थो त भई तालीम छा आहे ऐं हुनर बि छा आहे पोइ तव्हां पंहिंजे औलाद खे पढ़ाईंदव हाणे जे अगरि तव्हां पाण न पढ़िया हो त पोइ औलाद खे तव्हां पढ़ाईंदव साईं बिल्कुलु पढ़ाईंदासीं असां पाण महिल ॾिठो आहे न त माना जेको माण्हू पढ़ियल न आहे त कुझु बि न आहे कंहिं बि कम जो न आहे माना तालीम इंसान जी 3 अख आहे हक़ीक़त आहे तालीम खां सवाइ कुझु बि न आहे
असां न पढ़िया हूंदो असां खां पुछा कर त माना छा असांजे मथां इम्तिहान गुज़रे थो ठीकु आहे तालीम सां गॾोगॾु हुनर बि त सेखारिणो आहे न लाज़िम आहे न हुनर बि त लाज़िम आहे न ठीकु आहे मुख़्तलिफ़ हुनर आहिनि पोइ तव्हां को हुनर वग़ैरह न सिखिया हो अगरि तालीम न हासिलु कई त हुनर त ना सिखियो हुनर बि न सिखियासीं न सिखिया हो न तव्हां बि को अहिड़ो हुनर तव्हां वटि न आहे न को बि को बि न आहे या गाॾी हलाइणु न न गाॾी बि न या को कारीगर राज़ो जेको कंदो आहे ब्लॉग वग़ैरह न न न बिल्कुलु बि न पोइ छा नौजवान खे हुते जेके आहिनि सऊदी अरब अचणु चाहिनि था रसा था छिन उन्हनि खे छा पैगाम ॾींदो बाबा उन्हनि खे इहो ई चऊं था त अलाह वारा तव्हां असांजो हे वीडियो ॾिसो था ऐं असांजी ॻाल्हि ते अमल कयो त हिते बिल्कुलु मर्राए कमकार न आहे जेको माण्हू जाथे आहे उते बसि लॻो पियो आहे बिल्कुलु कमकार को बि कोन्हे हेॾे अचण खां बचनि जेको हुते ख़र्चो कनि था 10 लख 11 लख उते को कारोबार कनि ठीकु आहे इन्हनि खे हुबा मके मदीने जी 2 खां 2.5 लख रुपया उमिरो आहे स्पेशल उमिरो करे ॾाढियूं ज़ियारतूं वग़ैरह करे वरी ॾाढो माण्हू सुकून आहे पाकिस्तान हले वेंदो बाक़ी हिते कमाइण जे हिसाब सां अचनि न बिल्कुलु का बि शइ न आहे सही हक़ीक़त आहे दोस्तो तव्हां हिननि जूं ॻाल्हियूं ज़बरदस्त ॿुधियूं त कोशिशि कयो भाई तव्हां वटि को डिप्लोमा हुनर आहे त हुन बेस ते तव्हां किथे बि जॉब ऑनलाइन अप्लाई कयो ठीकु आहे घरु वेठे अप्लाई कयो खोड़ सारियूं कंपनियूं आहिनि अगरि उन्हनि खे ज़रूरत हूंदी त तव्हांजो हिकु टको बि ख़र्चु न थींदो तव्हां डायरेक्ट अची सघो था लेकिन जीअं हे नौजवान 10 लख भरे माना वीज़ा वठी करे रोज़गार जे लाइ अचनि था त रोज़गार जी इहा पोज़ीशन आहे जो माण्हू हिकिड़े कम ते ॿ ॼणा बीठा आहिनि हाणे तव्हां हिन मां ॿुधायो त 2000 मां छा थींदो आहे खाई पी छा बचाईंदा ऐं छा मोकिलींदा सो कोशिशि कयो पंहिंजे औलाद खे तालीम ॾियो ऐं गॾोगॾु उन्हनि खे तालीम सां गॾु हुनर लाज़िम ॾियो छो जो दुनिया जीअं जीअं वधे पई तीअं तीअं हुनर वारनि माण्हुनि जे लाइ अशद ज़रूरत दुनिया खे पए थी वॾियूं वॾियूं महिरबानियूं